ए दारी के गड़े ठंडा म नाचे म ना मजा आगे। इसना तो मैं कभू नी नाचे रहें, तिसना नाचे हंव ए दारी के गणेश ठंडा करई म। लेकिन गणेश भगवान चल देथे त गांव ह पूरा सुन्ना सुन्ना लगथे यार, अच्छा नी लगे। लेकिन कुछ भी होय, गणेश भगवान जाथे ना जब, त अपन भक्त मन ला कुछ ना कुछ दे के जाथे। कइसे रे टेंगना, का बात हे भाई, बड़ खुश लगत हस यार? अरे काय ला बतावंव तोला मैं हा डेमचुल भाई, बड़ मजा आइसे गा ए दारी के गणेश भगवान म नाच नाच के। अरे डीजे म नाचे म तो बड़ मजा आइसे एकदम, जाए दे कइसे, इसना नाच तो कभू नी नाचे रहेन, पूरा गांव भर झूम गे रहिसे ए साल। वइसे का बात हे डेमचुल भाई, ए दारी तो पूरा गांव के मन झूमे रहिसे, मजा आगे लेकिन गणेश भगवान ठंडा करे म। हव रे टेंगना, इसना माहौल तो कभू नी देखे रहेन भाई रे। पहिली बार इतने कन भीड़ भड़ाका होइसे गणेश भगवान ठंडा करेन त मजा आगे लेकिन डांस करे म। त वइसे कइसे डेमचुल भाई, भौजी ला कब लावत हवस गा मइके ले? अरे पगला, ओखरेच बर तो आए हंव मैं तोर सोरे, चल तोर भौजी ला पठौनी लेहे बर जाबो। अरे डेमचुल भाई, ते बार बार कहिथस लेकिन लेगस लुगास नहीं गा, इसने कहत रहि जाथस ते हा। अरे नहीं रे, नहीं रे पगला, झूठ नी बोलत हंव, चल तोर भौजी ला सही म लेके आबो। त डेमचुल भाई, डेमचुल भाई, एक बात बोलंव, नाराज तो नी होबे गा? अरे बोल ना रे पगला, काय नाराज होए के बात हे यार, बोल। डेमचुल भाई, मैं ये बात बोलत रहेंव गा, मोरो बर एको दू झन सेटिंग करवा देते ना गा। साले ला अकेल्ला खाना बना बना के मोर हालत खराब हो जाथे। एको झन मोरो आ जातिस रंधइया त बन जातिस। अरे पगला, मैं कोन ला सेटिंग करवाहां तोर बर बे? गांव घर में जानो ती खोज खाज के कर डार। अरे डेमचुल भाई, तोर सारी उरी होही तेला करवा देना सेटिंग, अपन टेंगना भाई के काम ला बना देना। कइसे बीड़ू हो, कहाँ जाए के प्लानिंग बनत हे यार? चुप्पे चाप। बड़ खुश लागत हे, देखत हंव त तुमन दूनों कोई। अरे गोबरधन भाई, ए डेमचुल भाई, ए भौजी ला लेहे जावत हे पठौनी। कइसे डेमचुल भाई, इसने तैं ह गद्दारी करबे गा? निपोर अकेल्ला अकेल्ला भौजी ला लेहे जावत हस अउ हमन ला नेवता नइ देहे हस। हमू मन ला ले जाते भौजी ला लेहे बर त हमू मन ओकर घर ला देख के आ जातेन। अरे पगला हो, तुमन ला मना थोड़ी करे हंव मैं जाए बर, चला मोर संग म जाहा त ओमा का हे। डेमचुल भाई, डेमचुल भाई, एक बात बोलंव? अरे बोल ना रे पगला, काय बात हे तेला रे? अरे डेमचुल भाई, तोर ना ससुर ला फोन लगा के कहि दे रही, हमन तीन झन आत हन, बने अकन बरा पूड़ी ला छान के रखही। हव, हव ना डामर भाई, क्यों नहीं बोलहां? ले बोल देहां मैं अपन ससुर ला फोन लगा के, तैं चल तो पहिली यार। डेमचुल भाई, अउ मिर्चा के चटनी नींबू निचोए वाला बोल देबे पीसे ला। मोला अब्बड़ पसंद हे मिर्चा के चटनी ह, पूड़ी अउ भजिया म तो मजा आ जाथे खाए म रे। अरे भाई के चुप ना रे भाई रे, मोर मुंह म पानी आ जाथे इतना कन खाए पिए के नाव ला सुन के। अब लेवा चला जल्दी, टाइम झन कर, अब डेमचुल भाई के ससुरारे म जाके खाना ला खाबो। लेवा तुमन जल्दी तैयार होके आवा, मैं मोड़ म हवंव। ले त डेमचुल भाई, हमन सूट बूट लगा के आवत हन। लेवा त महूं तैयार होके आत हंव, तुमन जल्दी आहा। टेंगना भाई, टेंगना भाई, एक बात बोलंव? अरे काय बात हे डामर भाई, बोल ना गा। देख टेंगना भाई, डेमचुल भाई के ना सारी होही तेला तैं झन पटाबे, ओला मैं ह पटाहूं। कभू तैं डेमचुल भाई के सारी उआ कती लाइन मार देहे ना बेटा, त मैं पटक पटक के मारहूं तोला। ले मुंह ला फार के खड़े झन रे, जल्दी तैयार होके आ, महूं जात हंव तैयार होहां। वाह रे डामर भाई, मौका म चौका मारे तो तोरे से सीखय। देखत हव, देखत हव संगवारी हो, एती मोर काम बनाए बर मैं ह डेमचुल भाई ला कहत हंव, त डामर भाई मोरे काम ला बिगाड़त हे। देखत हस रे टेंगना, डेमचुल भाई आज भारी खुश लगत हवय रे। अरे डामर भाई, कइसे खुश नइ रही, बड़ दिन बाद भौजी से मिले जात हे डेमचुल भाई ह। लेकिन डेमचुल भाई, मोर काम ला बनाबे, भुलाबे झन उहां जाके। अरे पगला, तोर काय काम ला मैं बनाहां रे? ए दे ले, तैं डेमचुल भाई एक कन म भुला जाथस यार। इसने म मजा नी आवय, मोर बस सेटिंग करवाए ला कहे हंव, अउ काय बात ला कहिहां तोला? एक झन भुटरा आदमी कतेक दिन ला मैं खाना बना खाहां डेमचुल भाई, थोकन दया मया देखा दे ना गा। पक्का डामर ह तो मोर मेहनत म पानी ल फेरही, मैं तो जान डारे हंव। ले ले चला ना रे, उहां त मैं तो सबके काम ल बनाना, चिंता काबर करथा? डेमचुल भाई, या तोर ससुर मन ला बोले हस गा पूड़ी भजिया छाने बा? अरे वो सब कहे के जरूरत नइ हे रे डामर, मोर ससुर मन ला। ओ मन बिन कहे कहे हमन ला खाए पिए ल दिही, देखा तो एक घा तुमन पहुंचा, सेवा पानी तो दबा के करही हमन के। बने ससुरार पाए हस डेमचुल भाई, तैं हा मोरो बर इसने खोज दे ना ससुरार बने सही एक ठा गा। ले ना चल ना, चल ना डामर, उहाँ चल ता खोज दिहां तुमन बर। ले चल ना डेमचुल भाई, बेरा झन करा यार, तुमन ह बेरा करत हा ई करा बाते बात मा। हाव, हाव डेमचुल भाई, ले चला जल्दी, बेरा झन करा। लगथे संगवारी हो, मोर तो काम बनिच जाही डेमचुल भाई के, एको झन सारी होही त शादी कर लहूं उहें ले। डेमचुल भाई के संग म महूं ले आहां। महेशमती की जय। ए गरुवा ला ढील पैरा दे, रात दिन के दिमाग खराब हो जाथे। ए डोकरी मन न थोर थार घर के कामो बूता ल उसरा के करे नी सकय। थोरको तो समझ होतिस ए डोकरी ला, महतारी बेटी ना एक हवय ए मन हा। कायच ला समझाव रे मैं ए मन ला। पाँव परत हंव बाबू, काय करत हवस गा? आ कोन हस रे बिना मतलब के पाँव परत हस? अरे बाबू, तोर दमांद तो आंव गा, पहिली मुड़ी ल उठा के देख तो एती। अरे दमांद बाबू, तुमन कतना बेर आए हा गा? ए दे पापा, अभी तो आए हन, तैं गारी देस तेतकेच बेर। अरे बेटा, मुंह ले गलती से निकल गे। ले ले पापा, काहीं नी होवय, वइसे अम्मा मन कहाँ हे गा? तोर ददा ल तो मैं कहे रहें रे डेमचुल, 2 महीना बाद भेजबे, तैं कइसे अभी ले आ गे? अरे वो का हे ना बाबू, घर के काम बूता ला बाबू करत हे, त अम्मा के हाथ बटाही कहिके ना मैं लेहे आए हंव मैं पारो ला। त अभी तो हमरे घर के काम बूता पूरे हे रे बेटा, त बिदा करत हमन ला भी नी बने। अरे कोन हे डोकरा, काकर बर बड़बड़ावत हवस? अरे डेमचुल बाबू, तैं हा, तैं कतना बेर आ गे गा? ए दे अम्मा, अभीच्चे आए हंव। पानी उनी दिस हे डोकरा तुमन ला? कति के पानी ला दहां रे डोकरी, घर में एको बूंद पानी नइ हे। अरे हौड़ा म तो भर के लाइस हे नोनी हा। ए मोर सुरता नइ आत रहिसे वो, पानी हवय तेला तो मैं भुला गे रहें, घर में एको बूंद पानी नइ हे कहत रहें। तोर ना डोकरा बनेच के हो जाथे रात दिन के। बाबू मन कतना दिन म आए, पानी उनी देता तो इसने प्यासे खड़े हवय, कुछ बोलतो नइ हे। त कहाँ ले बोलहूँ रे भाई, अचानक से आ जही तेला मैं हा। साले ला 2 महीना के पहिली के अवइया अभी ले आगे। टेंगना भाई, अइसे लगथे ये डोकरा ह ना अच्छा छोलान छोलही डेमचुल भाई ला। बने हे, बने हे, निपोर तैं इहाँ करबे, इहाँ के टूरी ला शादी मैं तो नइ करंव। अबे, अबे, चुप न रे डामा, डोकरा सुन लिही त 12 बजा दिही, पहिले ओकर तेवर ला देखत हस डोकरा के। देखत हंव, देखत हंव बेटा, सुनत भी हंव। त वइसे डोकरा तुमन जाके चाउर ला कुटवा के आ जाता, दमांद बाबू मन बर खाना उना बना देते। अरे मिल हा तो बंद हे रे, कति ले कुटवाहां, लाइनो हा कटे हवय, साले ला शाम के आही त कुटाही धान हा। काय ला खाही दमांद बाबू मन, इसने बिचारा मन भूखे प्यासे आए हे। अरे डोकरी, मैं ये कहत रहें, वो कुकुर जुठारे न आटा तिही ला रोटी बना के खवा देते दमांद बाबू मन ला। वाह, तुहू मन कइसे बात करथा जी, कुकुर जुठारे ते आटा ला दमांद बाबू मन ला खवाइन। अरे मैं ह देखेंव कुकुर ऊपरे ऊपर ला जुठारे, तरी ल थोरी जुठारे, अंगाकर रोटी बना के खवा दे, खा लिही, काहीं नइ होय दमांद बाबू मन। अरे सारा डोकरा कुकुर जूठा रोटी ल खवाबे हमन ला। ए टेंगना भाई, डेमचुल भाई बोला रही बहुत सेवा पानी करही। ए दे दिखत हवय निपोर कुकुर जूठा आटा के रोटी खवाही हमन ला। कर दाई लेके इसना डोकरा न मैं टेटुआ ल धर के दबा दहां। अरे चुपा न यार, तुमन डोकरा सुन लिही त एकर बवाल कर दिही। अरे लेवा तो दमांद बाबू हो, मैं रोटी बना के लावत हंव, तुमन खा लिहा। अउ ले ना अम्मा, बना के ला, खा लेबो, अब काय करबो। वइसे दमांद बाबू अचानक से आ गेव तुमन, हमन कुछु तैयारी ला करे नइ हन। अउ धान कुटवाए बर रखे रहेन त उहू हा तो लाइन ह कटे त कति ले धान ला कुटवाबो। ले दमांद बाबू हो, नाराज झन होहा, ओ रोटी बना के लाइन तिही ला खा लिहा नान नान। लेवा बइठा तुमन, मैं आवत हंव बाथरूम कोती ले। वाह रे डेमचुल भाई, बने ससुराल ला पाए हवस निपोर। कुकुर जूठा के आटा के हमन रोटी खाए आए हवन इहाँ। अरे चुपा न यार, एक तो डोकरा मोर दिमाग ला चाट दे हवय। निपोर चाटे हे दिमाग ला, उहाँ बड़े बड़े फेंकत रहे। मोर ससुर पूड़ी खवाही, भजिया खवाही, खवा डरिस हे दिखत हवय। कुकुर जूठा के आटा के रोटी ला खाए आए हन निपोर। ए डोकरा मोर गांव म आए तेकर दाई लेके बताहां ए डोकरा ला। ए न रे डामर भाई, भाई के चुप रह यार, काय होही? डोकरा ह ना डामर भाई मोर गांव म आही ना तेकर टोंटा के आत ले बोजवाहां, बाप पुरखा म देखे नइ होतिस ना। मैं तो एकर मुंह म ठेसहां जबरदस्ती रे, तैं देखत तो रहिबे। मैं का जानत रहें भाई रे, डोकरा कुकुर जूठा के आटा के रोटी ला हमन ला खवाही। आउ फेंक फेंक, बने ससुराल ला पाए हवा डेमचुल भाई तैं हा। निपोर, मैं तो नइ रुकंव इहाँ, तोला रहना हे त रही रे टेंगना, मैं तो जात हंव घर निपोर। कुकुर जूठा रोटी ला थोरी खाए आए हंव मैं हा। नहीं रे डामर, अइसना झन कर यार, रुक जाओ यार, मोर बेइज्जती हो जाही। काहीं होय, अब मैं नइ रुकंव, मैं कुकुर जूठा रोटी ला थोरी खाए आए हंव इहाँ मैं हा। मैं तो चले रे भइया, तोला रुकना हे त रुक रे टेंगना। अरे डेमचुल भाई, तैं रुक, मैं जावत हंव, महूं नइ रहंव। अरे टेंगना, तैं ह मत जा भाई रे, मोर भारी बेइज्जती होही, चल देबे त यार। समझे कर बात ले यार, तोर भौजी ला लेके जाना, बस 2-3 दिन तो रहना, त चल देबे, डोकरा कहन दे ना। ले त डेमचुल भाई, तैं कहत हवस त रुक जावत हंव, लेकिन 2-4 दिन ले जादा नइ रहंव। हाव, हाव रे पगला, 2-4 दिन रुक जा, तोरो बर एको दू झिन खोज देहां न रे, ओकर बर काबर चिंता करथस? सही कहत हस डेमचुल भाई, मोर बर खोज देबे, डामर तो चल दिस, मोर तो बनिच जही, मोरे भर बर खोजबे। डामर तो भाग गे, अब मोरे भर बर मेहनत करे लगही तोला। हाव, हाव रे, डोकरा कति त ध्यान झन देबे भाई रे, कहन दे ना डोकरा ल जे कहना हे ते। त संगवारी हो, पार्ट 2 में आगे कॉमेडी देखा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में डोकरा के कॉमेडी के साथ में। तब तक ले वीडियो के मजा लेत रहा।